بسم الله الرحمن الرحيم الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه والصلاة والسلام على نبينا محمد وآله. ये असांजो برنامج तअम्मुलात القرآनी 193 हिसो आहे ऐं तअम्मुलात असीं छो था कयूं ऐं ही छाजे लाइ था कयूं, छो जो अल्लाह ताला असांखे हुकुम करे थो अफला यतदब्बरून القول अम जाअहुम मा लम यअति आबाउहुम الأولين सूरत المؤمنون 98। अल्लाह साईं चए थो अफला यतदब्बरून, क़ुर खे छो नथा पढ़नि, छो नथा सम्झनि, छो नथा तअम्मुल ऐं तदब्बुर कनि। हिन खे तदब्बुर करणु यानी सम्झणु, सोचे सम्झे आयत हिकिड़ी हिकिड़ी करे पढ़णु ऐं सम्झनि। अम जाअहुम मा लम यअति आबाउहुम الأولين, जा ही कोन था सोचनि त हीउ क़ुर असां ते जीअं नाज़िल थियो अॻियनि ते बि इहो आहे ऐं उहे बि पढ़ी ऐं सम्झी फ़ाइदो वठी आहे। ऐं असांजे इन आयतुनि सां अल्लाह साईं जिन चए थो त हीउ पढ़ो ऐं सम्झो ऐं पंहिंजी ज़िंदगी हिन ते गुज़ारियो त पोइ तव्हांजी निजात थींदी। त असांजो हीउ जेको असांजो दर्स आहे सूरत अल-बक़रा में, सूरत अल-बक़रा जेकी 20 आयतुनि खां वठी पढ़ूं था, जेके अॻियां पोयां थोरो आयतूं पढ़ी उन मां फ़ाइदो वठी ऐं इंशाअल्लाह असीं बि फ़ाइदो वठंदासीं, असांजो बि ईमान ताज़ो थींदो ऐं तअम्मुल तदब्बुर जेको अल्लाह जे हुकुम ते हलंदासीं ऐं ॿियनि दोस्तनि खे जंहिंखे अरबी एतिरी नथी अचे उन्हनि खे बि सम्झाईंदासीं। हिते अल्लाह साईं असांखे सूरत अल-बक़रा में काफ़ी नसीहतूं हिन आयतुनि में करे थो, पर असीं 20 आयतुनि खां त 20 आयतुनि 20 आयत नंबर खां वठी सूरत अल-बक़रा खां हेठि पढ़ूं था। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। अल्लाह ताला चए थो या अय्युहन्नास उअब्दू रब्बकुम अल्लज़ी ख़लक़कुम वल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून الذي جعل لكم الأرض فراشا والسماء بناء وأنزل من السماء ماء فأخرج به من الثمرات رزقا لكم فلا تجعلوا لله أندادا وأنتم تعلمون بصوتها وإن كنتم في ريب مما نزلنا على عبدنا فأتوا بسورة من مثله وادعوا شهداءكم من دون الله إن كنتم صادقين فإن لم تفعلوا ولن تفعلوا فاتقوا النار التي وقودها الناس والحجارة أعدت للكافرين। 20 खां वठी 24 आयतुनि जे इन सरीत पहिरियां तर्जुमो कयूं था, पोइ तदब्बुर कयूं था। पहिरियां अल्लाह ताला असांखे चए थो या अय्युहन्नास, ओ इंसानो उअब्दू रब्बकुम, अल्लाह जी ख़ालिस इबादत कयो, अल्लज़ी ख़लक़कुम, जंहिं अल्लाह ख़ालिक़ तव्हांखे पैदा कयो, ख़लक़कुम वल्लज़ीना मिन क़ब्लिकुम, तव्हांखे ऐं जेके तव्हांखां अॻ में जेके बि मख़लूक़ ही, तव्हांजा अब्बा ॾाॾा सां तव्हांजा सभु जेके मख़लूक़ उन पैदा कया, क़ब्लकुम लअल्लकुम तत्तक़ून, त तव्हां मुत्तक़ी थियो, अल्लाह जी परहेज़गारी में रहो। अल्लज़ी जअल लकुमुल अर्द, जंहिं तव्हांजे लाइ ज़मीन फ़िराशा, सिधी ज़मीन, फ़िराशन जीअं हंधु हूंदो आहे सिधो, जीअं फ़िराश, वस्समाअ बिना, ऐं आसमान जे मथां ॾिसो था जीअं न कुबो ठहियलु आहे ईअं, बिना वअंज़ल मिनस्समाइ माअ, ऐं आसमान मां तव्हांजे लाइ पाणी लाथो, फ़अख़रज बिही मिनस्समरात, उन पाणी मां अचे फ्रूट मेवात अनाज सभु ज़मीन मां, मिनस्समरात रिज़्क़न लकुम, तव्हांजे लाइ रिज़्क़ ऐं रोज़ी ठही। फला तजअलू लिल्लाहि अंदादा वअंतुम तअलमून, तव्हांजे लाइ निद न ठाहियो, अल्लाह जे लाइ मिसाल न ॾियो, अल्लाह जे इबादत में मिसाल ऐं वसीला न रखो। निद वअंतुम तअलमून, ऐं तव्हां ॾिसो बि था। वइन कुंतुम फी रैब मिम्मा नज़्ज़लना, ऐं जे तव्हां शक में हो हिन क़ुर पाक मां, नज़्ज़लना अला अब्दिना, जेके असां पंहिंजे बाने ते ही क़ुर नाज़िल कयो यानी मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, फ़अतू बिसूरतिन मिन मिथलिही, ठीकु आहे तव्हां गॾु थी ऐं हिकिड़ी सूरत तव्हां बि इन जी ठाहियो। वदउ शुहदाअकुम, ऐं तव्हां सॾु कयो भली पंहिंजे दोस्तनि खे, पंहिंजे मुफ़क्किरनि खे, पंहिंजे उस्तादनि खे। इन कुंतुम वदउ शुहदाअकुम मिन दूनिल्लाहि इन कुंतुम सादिक़ीन, जेतिरो बि तव्हां सॾु करे सघो पंहिंजनि खे, उस्तादनि खे, शेखनि खे, पीरनि खे, फ़क़ीरनि खे, वलियनि खे, त तव्हां सां गॾु हिकिड़ी सूरत अहिड़ी तव्हां लिखो ऐं ॾेखारियो। त अल्लाह साईं पोइ छा थो चए, फ़इन लम तफ़अलू, जे तव्हां नथा करे सघो, वलन तफ़अलू, न करे सघंदो, फ़त्तक़ुन्नार अल्लती वक़ूदुहा अन्नास, पोइ बचो पंहिंजे पाण खे बचायो दोज़ख खां, अल्लती वक़ूदुहा अन्नास वल हिजारा, उन दोज़ख में जंहिंमें उन जो ॿारण जेको थींदो आहे इंसाननि मां ऐं पथरनि मां आहे। उइद्दत लिल काफ़िरीन, इहा दोज़ख, इहा बाह जेकी तयारु थी आहे काफ़िरनि जे लाइ, तव्हां उन्हनि मां न थियो। अल्लाह साईं इहो जेको 20 आयतुनि खां वठी 24 आयतुनि ताईं अल्लाह साईं असांखे वॾो दर्स ॾेई छॾियो ऐं ज़हन खोले छॾी।
पहिरियां चए थो या अय्युहन्नास, ओ इंसान, यानी इहो सभिनी जे लाइ थियो, काफ़िरनि जे लाइ, मुस्लमाननि जे लाइ, मोमिननि जे लाइ, मुनाफ़िक़नि जे लाइ, सभिनि जे लाइ हिकिड़ो सॾु थियो, या अय्युहन्नास उअ्बुदू रब्बकुम, उन जी इबादत कयो जेको तव्हांजो रब आहे, जेको तव्हांखे पैदा कयो आहे, जंहिं उन जी पुकार कयो, उन खे सॾु कयो, अल्लज़ी ख़लक़कुम, जंहिं तव्हांखे पैदा कयो आहे, वल्लज़ीन मिन क़ब्लिकुम, जंहिं तव्हांखे पैदा कयो आहे, ऐं तव्हांजे अॻियनि खे, तव्हांजे वॾनि खे बि उन पैदा कयो आहे, वल्लज़ीन मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून, जेके तव्हां खां अॻ में हा, तव्हांजी ज़ातियूं, तव्हांजा परॾाॾा सभु जंहिं कंहिं पैदा कया, कंहिं उन्हनि खे हिन दुनिया में आंदो, उन अलाह ताला ख़ालिक मालिक, अल्लज़ी, उन खां पोइ चए थो अल्लज़ी जअल लकुम, ऐं तव्हांजे लाइ जंहिं ये आसमान ऐं ज़मीन, उन्हनि जो ज़िक्र अलाह साईं करे थो, वजअल लकुम मिनल अर्द फ़िराशा, ज़मीन तव्हांजे लाइ सिधी आहे, ज़मीन का टे ॾींहं ॾिसो था, या गोल हेठि खॾ ॾिसो था, ज़मीन अलाह साईं असांजे लाइ किथे जबल कया आहिनि, किथे वादियूं कयूं आहिनि, पर असांजे लाइ ॾिसण में जेके बनी ॾिसंदो त केॾी न सिधी थी ॾिसण में अचे, छाजे लाइ कई अथसि अलाह साईं फ़िराशा, छो जो असीं पोख कयूं, अनाज पोखियूं, पाणी ॾियूं त असां ही अनाज थींदो त असीं खाईंदासीं पीअंदासीं, वसमा बिना, ऐं आसमान जीअं कुबे वांगुरु उन में ॾिसो था त काशी किरण वारी आहे, जा काशी मथां किरे थी, जा ॾिसो था त उनखे ठुल्ह हेठां आसमान खे आहिनि, कोन था ॾिसण में अचनि, बिना आहिनि, पोइ वरी चए थो अंज़ल मिन समाई माअ, अंज़ल मिन समाई माअ, अलाह साईं चए थो वरी उन आसमान मां मूं पाणी तव्हांजे लाइ लथो, फ़अख़रज बिही मिन समरात, ॾिसो न बाग़, जेके बाग़नि में वञी तव्हां ॾिसो, जेके अंबनि जा वण आहिनि, या जेके फ्रूट आहिनि, जेके बि फ्रूट आहिनि जेको ॾिसो था बाग़नि में, त ॾिसो उन अंबनि खे, फ्रूटनि खे कंहिं ठाहियो आहे, कहिड़े पीर ठाहिया आहिनि, कहिड़े वली ठाहिया आहिनि, कहिड़े बुज़ुर्ग ठाहिया आहिनि, इहे फ्रूट जेके फूल थी वरी आहिस्ते आहिस्ते वॾा था थियनि, अंब था थियनि, ॿेर था थियनि, सूफ़ था थियनि, नारगियूं थियूं थियनि, केला था थियनि, इहे सभई कंहिं ठाहियूं आहिनि असांजे लाइ, कहिड़े अलाह जे बुज़ुर्ग ठाहियो आहिनि, जेके दरगाह वारे इन शयुनि खे ठाहियो आहे, ऐं एतिरो ठाहे बि सघे थो, खणी छा बि करे, हिकिड़ो वण जे पोयां त संभाल करे, हिकिड़े वण खे त ज़मीन मां वटि करे, ऐं उहो बुज़ुर्ग जा दरगाह वारो को वण हिकिड़ो अंब जो पोखेजे असांखे, ऐं उन में फ्रूट हर साल कीअं थो थिए, ॾिसंदे त नंढड़ो थी वॾो थो थिए, फूल थी, वरी उन मां वरी गोंच, वरी उन मां उन्हनि जे मथां मखियूं वेहनि थियूं त उहो वरी उहो तयारु थो थिए, वरी उहो अंबड़ी थी थिए, अंबड़ी थी वॾी थी, वरी वॾी थी थिए त वरी ॾिसो केॾो मिठो अंब थो थिए, खाऊं था, विकिणूं था, इहा खजी आहे, ॾिसो खखड़ी आहे, ज़मीन में विझे थो इंसानु, जा पाणी बि फुटे थी त खजी ॾिस नंढी थी वॾी थी थिए, वरी उन में कंडा बि थियनि था, वरी उन में वरी खजूर थी थिए, उन में ॾिसो वणु हिकिड़ो, पर ॾिसो केतिरो नमूनो खजी जो नमूनो मुख़्तलिफ़ आहिनि, सभु कंहिंजो ज़ाइक़ो पंहिंजो, जीअं खजी हिकिड़ी, पाणी बि हिकिड़ो था ॾियूं, पर उन मां ॾिसो खजूर जो केतिरा नमूना, 241 नमूना हिते रुगो जज़ीरतुल अरब में आहिनि, ऐं हर कंहिंजे खजूर जो ज़ाइक़ो पंहिंजो, हर कंहिं खजूर जो पंहिंजो ज़ाइक़ो ॾिसंदे, ऐं पाणी हिकिड़ो, वणु हिकु जहिड़ो, ऐं ज़मीन बि हिकु जहिड़ी, पर ॾिसो अलाह साईं जी कुदरत, ही ख़ालिक मालिक उहो आहे, अंब ॾिसो हिकिड़ो था वणु पोखियो, पर पाणी बि साॻियो था ॾियो, पर को ॾिसो त पेवंदी अंब, को सिंधड़ी अंब, को कीअं, सभु कंहिंजो पंहिंजो ज़ाइक़ो, अछड़ो अंब, वरी अलाए केॾा नमूना ॾिसंदे, तक़रीबन 40 त मां असांजे सिंध में आहिनि, त इहे अंब सभु कंहिंजो ज़ाइक़ो, इहो अंब कहिड़े वली ठाहिया आहिनि, कहिड़े बुज़ुर्ग, कंहिं दरगाह वारो थो हीउ संभाले, इहो इंसानु कुझु ख़्यालु रखे त हीअ शयूं अलाह साईं थो करे, ख़ालिक मालिक, तंहिंजे करे असांखे जिथे किथे अलाह साईं असांखे चए थो तालमून, तव्हांखे वंतुम तालमून, तव्हांखे ख़बर आहे त हीउ जेको बाग़ तुंहिंजो पोखियल आहे, हीउ कंहिं पीर फ़क़ीर जे ताक़त सां कोन थो निकिरे, न कंहिं वलीअ जो, जीअं वली एतिरा बाग़ संभाले सघंदो, या एतिरा फ्रूट संभाले सघंदो, हीअ अलाह जे कुदरत सां, वंतुम तालमून, अलाह साईं चए थो मिन समरात रिज़्क़न लकुम, हीअ रोज़ी आहे तव्हांजे लाइ, खाओ बि खपायो बि, फला तजअलू लिल्लाहि अंदादा, त उन अलाह ख़ालिक मालिक जे लाइ तव्हां निद न ठाहियो, यानी उन जहिड़ो अलाह खे, अलाह सां गॾु ॿियनि माण्हुनि खे न कयो, न सिफ़तुनि में, न ताक़त में, तव्हां कहिड़ा बि तव्हां पीर ठाहियो, वली ठाहियो, त अलाह जी हिकिड़ी सिफ़त बि नथा करे सघनि, छो जो मख़लूक़ आहिनि, कमज़ोर आहिनि, वअंतुम तालमून फला तजअलू लिल्लाहि अंदादा वअंतुम तालमून, तव्हांखे ख़बर बि आहे त हीअ अलाह जेतिरा न आहिनि, न अलाह जेतिरा थी था सघनि, ऐं न अलाह जो कमु करे सघंदा,
इन जी करे अलाह से वरी अॻियां मिसाल ॾिनो वइन कुंतुम फी रईब मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना जे तव्हां नथा मञो हिन क़ुर जेको असीं नाज़िल कयो आहे असां पंहिंजे बंदे ते मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजे नबी ते जे उन जेको उनखे मञो ई नथा वइन कुंतुम फी रईब मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना फ़अतू बिसूरत तव्हां ठीकु आहे पंहिंजे वलियनि खे गॾु कयो पंहिंजे बुज़ुर्गनि खे गॾु कयो हिकिड़ी सूरत तव्हां अहिड़ी लिखो क़ुर जहिड़ी वदउ शुहदाअकुम मिन दूनिल्लाह अलाह खां सवाइ जेके बि तव्हांखे वणो जिन्ननि खे इंसाननि खे गॾु कयो त सभु गॾु थी हिकिड़ी सूरत क़ुर जी त लिखी सघंदा न लिखी सघंदा फ़इन लम तफ़अलू तव्हां पोइ तव्हां करे कोन सघंदो वलन तफ़अलू ऐं करे बि कोन सघंदव फ़त्तक़ुन्नार अल्लती वक़ूदुहा अन्नास त बचो तव्हां उन दोज़ख खां ॾिसो अलाह साईं असांखे हिते तहदीर चए थो चए थो संभाल कयो न करे सघंदव न कंदव न करे सघंदव वरी उन खां पोइ चए थो वल तफ़अलू फ़त्तक़ुन्नार उन दोज़ख खां बचो अल्लती वक़ूदुहा अन्नास वल हिजारा जेकी उहा तयारु थिए थी माण्हुनि जे लाइ ऐं पथरनि जे लाइ उहिद्दत लिल काफ़िरीन उहे काफ़िरनि जे लाइ उहो दोज़ख तयारु आहे तव्हां बि उन्हनि जी रस्तो वठंदव त तव्हां बि उन में घिरंदव तंहिंजे करे ही हिन में सॼे क़ुर में असांजे लाइ दर्स आहे अहकाम आहिनि किथे असांखे नसीहत आहे किथे असांखे सम्झाइणी आहे किथे असांखे तौबा करण जे लाइ अलाह साईं असांखे तंबीह थो करे त हीअ असांखे हिते ॾिसो चए थो त तव्हां कुझु नथा करे सघो आसमान मां कहिड़ो वली थो मींहुं लाहे ऐं केतिरो मींहुं लाहे सघे थो कुझु कोन करे सघंदो कहिड़ो बुज़ुर्ग आहे कहिड़ो मुर्शिद आहे असांजो जेको हीअ अंबनि खे ज़मीन में हुकुम करे थो त फुटनि था या पाणे ई था फुटनि अलाह कोन थो हुन में कुझु करे थो जो फुटनि न इहे सभु अलाह जे हिकमत सां था थियनि सो मुशरिक तौबा कयो अलाह ॾे मोटो ते असांखे थोरो किसो यादि अचे थो अबू बकर सिद्दीक़ नबी करीम जे टाइम में सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू बकर सां हिकिड़ो माण्हू वेठो बाग़ में पुछेसि पियो अबू बकर तो कॾहिं शराब पीतो जाहिलियत में इस्लाम खां अॻु में अबू बकर चयो त अऊज़ु बिल्लाह मूंखे अलाह साईं बचायो शराब मूं जाहिलियत इस्लाम खां अॻु में बि न पीतो फ़क़ीर लहू लिमा छो क़ाल रज़ियल्लाहु अन्हु उन चयो त कुंत असून इर्दी मां पंहिंजी इज़त बचाईंदो हुउसि व अहफ़ज़ु मुरूअती ऐं पंहिंजी इज़त ऐं पंहिंजी जान खे बचाईंदो हुउसि शराब पीअण वारो जेको बि माण्हू हूंदो त इहे ॿई शयूं विञाए छॾींदो त इहा ख़बर नबी करीम खे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे में पहुती ऐं माण्हुनि पहुचायो त अबू बकर हीअं थो चए शराब जे बारे में त मूं न पीतो कॾहिं इस्लाम खां अॻु में बि ऐं पंहिंजी इज़त ऐं पंहिंजी जान बचायमि त नबी करीम चयो सदक़ अबू बकर मर्रतैन ऐं कंज़ुल उम्माल में हदीस आई नबी करीम चयो हिन सच चयो ॿ दफ़ा सच चयो सो ॾिसो न इहो सहाबी जेके सियाणा हूंदा हुआ होशियारु हूंदा हुआ इस्लाम खां अॻु में बि कोन पीअंदो हुओ शराब त पंहिंजी इज़त बचायां छो पंहिंजो इहो दिमाग़ु ख़राबु कयां त अॼुकल्ह असांजा मुस्लमान कलमे पढ़ण वारा शराब जे पोइ लॻा पिया आहिनि ऐं किन जे पोइ लॻा पिया आहिनि अलाह ताला असांखे तव्हांखे इल्मु नाफ़िअ ॾिए हद वल्लाहु आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।